तो संगवारी हो, इती बर ना माटी फिंजोए रहों ना, तेन ह इती बर देखो फिंज गे। तब ना एखर में बनाने वाला हूँ शिवलिंग। तो संगवारी हो, इती बर ना माटी फिंजोए रहों ना, तेन ह इती बर देखो फिंज गे। तब ना एखर में बनाने वाला हूँ शिवलिंग, जो पार्थिव शिवलिंग बोलथे ओला, तभी बनाहूँ संगवारी हो। आज हरे सावन के, हाँ, महाशिवरात्रि हरे, त ओखरे पूजा करना है, त ओखरे लिए शिवलिंग बनाहूँ। देखो माटी और एमे करना है, त चलो अपन देखो, धर बोलो। एकदम मिली बनाहूँ, बड़ा बड़ी बनाहूँ। बनाए नहीं, पहली बार बनात हूँ। कतका जन बनाही समझ नहीं आत हे। माटी गिल्ला होही तेकर का उपाय हे हो? हाँ, नहीं, सही बात है। शुरू में गिल्ला लगी पर माटी देखे हो। नहीं, नहीं, मुर वो बार बार ना इसे ये करत रहा, इसी से लाड़ू बनेगा, तहन टाइट हो जाही। माटी ला एक कन डालो में। वाह, वो माटी करके जी, उचर के। वो मोटा हो जाही। वाह, उचर के डाल दे, अपन पहले दिया बनाना था, भैया डाल देना मना, काहे कि देख कोढ़ा भूसा ला। तो अब बनाए के प्रोसेस चालू। तो संगवारी हो, देखो फाइनली मोर काय कहिथे जी शिवलिंग बन गे। देखो शिवलिंग बना रहे हैं, कैसे बने तेन कमेंट करके बताओ। तब शिवलिंग ला दिखा ना। तो देखो संगवारी हो, बन गे। दिखा ना, शिवलिंग ला दिखा के तो था। कैसे बना तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। इसने पार्थिव शिवलिंग कहिथे, त ना उपास रहिथे ना, तब मस्त पार्थिव शिवलिंग ना बना के पूजा करना चाहिए, त अच्छा होथे कहिथे। लेकिन हमन उपास नहीं संगवारी हो, बस पूजा बस करबो एक नंबर। और ना पहली बार शिवलिंग बनाओ त कैसे बनाओ ना, तो कमेंट करके बताओ। भुलाए नहीं, मेलवा जला बनाती हूँ। चल संगवारी हो, एखन ना शाम के पूजा करबो, त आप मन ह ब्लॉग में बने रहो। अब बाकी के काम बुता करहूँ, अब सीधा पूजा करे के बन मिलबो संगवारी हो। पूरा पूजा उजा के तैयारी करहूँ मैं हा। कैसे जी? अबे ज्यादा छूहूँ ना त टेड़गा बेड़गा हो जही। एखर ले रहन देथों। मैं पहली बार इतना अच्छा बना हूँ, हाँ, एक नंबर। तो संगवारी हो, इती बर देखो पूरा पूजा के तैयारी हो गए हे पूरा। इती बर देखो, ये देखो फल वगैरह, फूल और पूरा सामग्री। इती बर देखो, अब पूजा करबो। इती बर देखो शिवलिंग माड़े मस्त कुर्सी, ये हमें अच्छा दिखत हे। अब कुछ देर के बाद ना पूजा करबो संगवारी हो, त आप मन ह देखहू मस्त। अब बने रहो, चलो पूजा करे बर बैठथन। मंगलं गरुडध्वज, मंगलं पुण्डरीकाक्ष, मंगलाय तनोहरि, मंगलं भगवान् शम्भो, मंगलं मृगध्वज, मंगलं पार्वतीनाथ, मंगलाय नमो नमः। सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थसिद्ध्यर्थे समर्पयामि नमो नमः। समर्पयामि नमः। प्रार्थनापूर्वक अनंतकोटि फल प्राप्त्यर्थं नमस्कारान् समर्पयामि। भगवान भोलेनाथ को नैवेद्य का भोग लगा दीजिएगा। ओम कर दीजिएगा। एक ठो मिठाई, एक ठो केला रखा है। दोनों हाथों के नाम दो उंगली में चंदन लगा करके जला दीजिएगा। क्रोधवर्धकं चंदनं समर्पयामि। फल चढ़ा दीजिएगा। ऋतुफलं समर्पयामि। लौंग इलायची चढ़ा दीजिएगा। तांबूलं समर्पयामि। नारियल फल सहित द्रव्य दक्षिणा चढ़ा दीजिएगा। ओम प्रादानं यत्पूजनयादक्षिणाः। भगवान भोलेनाथ से क्षमा प्रार्थना करिएगा। हे भोलेनाथ, पान के पत्ता कब काम आता है? आज हमने आपका इस पावन श्रावण मास की शिवरात्रि में माटी खाली भौजी नहीं है, यहाँ बनाए। चम्मच में डाला जात ज्यादा हो। स्नान करा दीजिएगा। भगवान भोलेनाथ को ओम शिवाय नमो नमः। स्नानं समर्पयामि। उपरांतेन पुनः जय हो।